नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, थौंया दिनय् नं गु चम्पावती स्मृति ध्यान भावना कार्यक्रमया सकल दुजःपिं मुनाः भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याःगु अतिकं महत्त्वपूर्णगु अभिधर्म उपदेश श्रवण याना बिज्यायेत छलपोलपिं सकलें सहभागी जुया बिज्यानाच्वंगु जुल। सकसित नं यक्व यक्व मैत्री कामना यानाच्वना। गुथिं तुं हे भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व शुद्धगु धर्मयात याकनं याकनं सय्‌का थुइका बुझे यानाः थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु नं आशिका यानाच्वना। आः थौं झी धर्म उपदेश कनेत्यनागु प्यंगू परमार्थ धर्म मध्ये निगूगु परमार्थ झी चैतसिक परमार्थ खः। आः चैतसिक परमार्थय् गु चित्त चैतसिक बिचय् सम्प्रयोग जुइगु स्वभाव, उथें तुं हे चित्त चैतसिकय् नं विभिन्न विभाजन यानाः अन्योन्य रूपं गुकथं थ्व चैतसिक उत्पन्न जुइ, सम्बन्ध जुइ धइगु विषयलय् नं झी छलफल याये धुन। आः गु थ्व चैतसिकय् नं अन्य समान, अकुशल, अनंलिपा गु शोभन चैतसिक धकाः स्वंगू तरिकां विभाजन यानातःगु जुल। आः दक्वसिबय् न्हापांयागु पति अन्य समान चैतसिक। अन्य समान चैतसिक 13गू दु। आः उके विषयलय् झी थौं छलफल याये। अन्य समान धइगु छु खः धकाः। गुकी अन्य समान चैतसिक धइगु थः नाप सम्बन्ध जुइगु चित्तयात नं, मेगु चैतसिकयात नं अनुकूल जुइगु वा समान जुइगु कारणं यानाः खः। ला अन्य समानयात व्याख्या यानातःगु पतिं गथे वला। अन्य समान धइगु छु खः? थः नाप सम्बन्ध जुइगु चित्तयात नं, अनंलिपा मेगु चैतसिकयात नं अनुकूल जुइगु वा समान जुइगु कारणं यानाः उकियात अन्य समान धाइ। अन्य व समान निगू शब्द जोडे जुयाः अन्य समान धकाः जुयाच्वन। अन्य धकाः धइगु मेमेगु वा अन्यगु धइगु अर्थ जुइ, समान धइगु अनुकूल वा अनुकूल जुइगु, समान जुइगु धइगु अर्थ जुइ। अन्यगु पति ला व मतःसां जिल का थुके। उकथंलि अन्य धइगु पति अन्यगुलित लावस जिल का ला। अले 2 नम्बरय् अन्य समानयात मेमेगु चैतसिकयात अनुकूल कथं समान रूपं सम्प्रयोग जुइगु कारणं यानाः थुकियात अन्य समान चैतसिक धाइ। थ्व शब्द थुलि मदु। मेमेगु चैतसिकयात, मेमेगु चैतसिक धइगु छु ले? मेमेगु चैतसिक धइगु छु? अकुशल चैतसिक खः भन्ने। अकुशल चैतसिक व शोभन चैतसिक धाःगु का। मेमेगु चैतसिकयात, अकुशल चैतसिकयात नं, शोभन चैतसिकयात नं अनुकूल कथं समान रूपं सम्प्रयोग जुइगु कारणं यानाः थुकियात अन्य समान चैतसिक धाइ धाःगु का। ला मेमेगु वा झी थ्व न्हापा नं व्याख्या याये धुन। ह्याम्हु वःसा ह्याम्हु तरिकां अनुकूल जुइगु, वामु वःसा वामु तरिकां हे अनुकूल जुइगु। अय् धइगु अर्थ छु ले? कुशल वःसा कुशलयात अनुकूल जुइगु, अकुशल वःसा अकुशलयात अनुकूल जुयाः समान रूपं सम्प्रयोग जुइगु कारणं यानाः थुकियात अन्य समान चैतसिक धकाः धाइ ला। अन्य समान धइगु पति। अनं लिपा अकुशल चित्ते अकुशल चैतसिक कथं व कुशल चित्ते कुशल चैतसिक कथं सम्प्रयोग जुइ। ला, अन्य समान, ला, थ्व अन्य समान अकुशल चित्ते अकुशल चैतसिक कथं व कुशल चैतसिके कुशल चैतसिक कथं थ्व अन्य समान सम्प्रयोग जुइ। सम्प्रयोग जुइ धइगु छु, सम्पन्न जुइ हुँ। नाप नापं उत्पन्न जुइ, नाप नापं छु निरुद्ध जुइ धइगु अर्थ कि थ्व सम्प्रयोग धइगु पति शब्द चाहिँ यक्व व्याख्या याये धुन। 4 नम्बरय् अन्य समान राशि निगू कथं ब्वथलातःगु दु। अन्य समान निगू तरिकां जुल। छगू छु ले धायेबलय् सब्बचित्त साधारण, अले मेगु पति प्रकीर्ण का। सब्बचित्त साधारण, अनं लिपा छु प्रकीर्ण। सब्बचित्त साधारण न्हय्गू जुल, प्रकीर्ण का खुगू जुल, जम्मा 13गू जुल का। ला, सब्बचित्त साधारण न्हय्गू व प्रकीर्ण का खुगू, जम्मा 13गू थुकियात छु धाइ? अन्य समान, अन्य समान। अन्य समान धइगु छु ले? कुशलयात कुशल कथं हे, अकुशलयात अकुशल कथं हे सम्प्रयोग जुइगु कारणं यानाः थुकियात अन्य समान धाःगु जुल ला। का झी मेगु पेजय् वने। थ्व यक्व झी न्हापा नं भति भति खँ जुइ धुंकूगु जुया। का आः झी छगू छगू धर्म कारण आः व्याख्या जुइका। दक्वसिबय् न्हापां ला चैतसिकया व्याख्या जुइबलय् छु ले? सब्बचित्त साधारण। थ्व शब्दया अर्थ हे झीसं गय् यानाः थुइके फु नि। शब्दया अर्थ हे छु ले? सब्ब धइगु फुक्क धाःगु का। चित्त धकाः धइगु मन जुल का। साधारण धइगु बराबर कथं धाःगु का ला। सर्वसाधारण धइगु फुक्क साधारणपिं मनूत नि, झी साधारण धइगु बराबर फुक्कं छगू लेभलय् धाःगु का ला। आः अर्थ छु ले? सब्ब चित्त साधारण, फुक्क चित्तयात बराबर कथं उत्पन्न जुइगु चित्तयात सब्ब चित्त साधारण धाइ का। फुक्क, आः थुकिया झी अर्थ वनी। हला। फुक्क चित्ते, बिस्तारं जिं ब्वना यंके। 1 नम्बर, फुक्क चित्ते साधारण कथं सम्प्रयोग वा नियुक्त जुइगु कारणं यानाः थुकियात सब्बचित्त साधारण चैतसिक धाइ। ला? छगू निगू चित्तय् जक मखु, फुक्क चित्तय् का। फुक्क चित्तय् साधारण कथं सम्प्रयोग जुइगु पतिं का। थ्व सब्बचित्त साधारण चैतसिकयात ला भेद भिन्न मरु का। कुशलय् नं जुइ, अकुशलय् नं जुइ का। व 2 नम्बरय् क्यनातःगु दु नि। कुशल अकुशल भेद कथं मकासे चित्त 89 वटा वा 121 वटा चित्तय् निश्चित कथं हे नियुक्त जुइगु जुयाः नं सब्बचित्त साधारण धाइगु खः। ला, निश्चित कथं हे जुइ का, निश्चित कथं हे। कुशल धकाः नं भेद मरु, अकुशल धकाः नं भेद मरु। थु ला? ला? थ्व सब्बचित्त साधारणयात कुशल धकाः नं भेद मरु, अकुशल धकाः नं भेद मरु, फुक्क चित्तय् नं साधारण कथं, बराबर कथं, अनुकूल मिले जुयाः, सम्प्रयोग जुयाः उत्पन्न जुइगु चैतसिकयात सब्बचित्त साधारण चैतसिक धाइ का। फुक्क चित्तयात साधारण जूगु का ला। आः थुके च्वंगु पति नि झी स्वया वनेकले व्याख्या याइ। 3 नम्बर, आरम्मणं काइगुलिं, थ्व च्वय् च्वंपतिं झी क्लियर जुल ला? 2 नम्बरय्, 2 नम्बर छकः हाकनं स्वये। कुशल चित्त गुलि नं 10 धकाः। अकुशल नि, अकुशल गुलि दु? अकुशल 12 वटा दु नि चित्तय्। लोभ चित्त 8, द्वेष चित्त 2, मोह चित्त 2, ला थथे यानाः 12 वटा दु। व 12 वटा अकुशल चित्तय् बराबर कथं गु थ्व सब्ब चित्त साधारण ला सम्प्रयोग जुइ, नियुक्त जुइ। अनं लिपा कुशल चित्त का, कुशल चित्त अन काम शोभन कुशल चित्त दु, रूपावचर कुशल चित्त दु, अरूपावचर कुशल चित्त दु, मेव मेव नं यक्व कुशल चित्त दु का ला। व कुशल अकुशल व फुक्क चित्तय् नं 89 वटा वा 121 वटा चित्तय् निश्चित कथं हे नियुक्त जुइगु कारणं यानाः थुकियात सब्ब चित्त साधारण धाःगु का। फुक्क चित्तलय् सर्वसाधारण। व छगू अर्थ वन। अले 3 नम्बरय् छु धयातःगु दु ले धाःसा, आरम्मण काइगु निसें कयाः, आरम्मण काइगु निसें कयाः चिन्तन मनन याइगु क्रिया फुक्कं सब्ब चित्त साधारण चैतसिक मार्फतं जुइ। सब्ब चित्त साधारण ज्या थ्व धाःगु ज्या, ज्या। सब्ब चित्त साधारण छु याइ? आरम्मण काइगु निसें कयाः, आरम्मण धइगु पिने च्वंगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श आरम्मणयात काइगु निसें कयाः, अले व आरम्मणया बारे चिन्तन मनन याइगु, आरम्मणया बारे सोचबुझ यानाः स्वइगु, ला? व याइगु फुक्क ज्या धाःगु का, व याइगु क्रिया, क्रिया धाःगु ज्या, व फुक्कं सब्ब चित्त साधारण चैतसिक मार्फतं हे जुइ। मेगु मार्फतं मखु। आरम्मण काइगु, आरम्मणयात म्हसीकेगु, आरम्मणयात रस अनुभव यायेगु, मला, आरम्मणयात, व आरम्मणय् थानाच्वनेगु, आरम्मणयात मनसिकार यायेगु, आरम्मणयात प्राण बीगु, थ्व फुक्क हे छु ले सब्ब चित्त साधारण चैतसिक मार्फतं जुइ हं। आः थ्व जिं लिपा व्याख्या याये मानि, अले थुया वइ। आइत अनं लिपा, थन तक थुल ला, 3 नम्बरय् तक। थुल ला? आः झी थुसा झी 4 नम्बरय् वनी। 4 नम्बरय् सब्ब चित्त साधारण चैतसिक। व गगु दु, न्हय्गू दु। क्वय् दु, का, थन छु, क्वय् न्हय्गू च्वयातःगु दु। सब्ब चित्त साधारण न्हय्गू दु। व न्हय्गू छु ले धकाः धायेबलय् फस्स, वेदना, संज्ञा, चेतना, एकाग्रता, जीवितिन्द्रिय, मनसिकार। हला, न्हय्गू दु। हाकनं छकः धयाये। फस्स, वेदना, संज्ञा, चेतना, एकाग्रता, जीवितिन्द्रिय, मनसिकार। थ्व न्हय्गूयात सब्ब चित्त साधारण धाइ। आः फस्स धकाः धयागु छु, स्पर्श। थ्व स्पर्श 89 वटा चित्तय् हे ला थ्व फस्स मदय्कं व 89 वटा चित्त उत्पन्न जुइ मखु। फस्स धर्मता मदय्कं चित्त उत्पन्न जुइ मखु। वेदना धर्मता मदय्कं चित्त उत्पन्न जुइ मखु। संज्ञा धर्मता मदय्कं, चेतना धर्मता मदय्कं, एकाग्रता वा जीवितिन्द्रिय मनसिकार धर्मता मदय्कं चित्त उत्पन्न जुइ मखु। आः लुमंकि, छगू चित्त उत्पन्न जुइत थ्व न्हय्गू चैतसिक माः। छगू चित्त उत्पन्न जुइत थ्व न्हय्गू चैतसिक माः। अय्‌जुयाः आः झीसं थुइके माल कि, लोभ चित्त, उदाहरणया लागि जिं धाये, लोभ चित्त का, अकुशल, अकुशल। थ्व अकुशलय् नं लगे जुइपति, कुशलय् नं लगे जुइपति नि। मला, अकुशल चित्त अन गुलि 12 वटा दु। लोभ चित्त, द्वेष चित्त, मोह चित्त धकाः। ला? गुकी आः थ्व फस्स लोभ चित्त ग्वःगु दु? लोभ चित्त च्यागू। च्यागू दु। लोभ चित्त च्यागू दु। व लोभ चित्त च्यागूलय् थ्व फस्स मदय्कं लोभ चित्त उत्पन्न जुइ मखु। अय् छु ले? सोमनस सहगत, दिट्ठिगत सम्पयुत्त असंखारिक चित्त उत्पन्न जुइत छु माः? फस्स माः। स्पर्श मदय्कं व न्हापांयागु लोभ चित्त उत्पन्न जुइ मखु। फस्स मदय्कं दोस्रो लोभ चित्त नं उत्पन्न जुइ मखु। तेस्रो चित्त नं, चौथो चित्त नं आदि कथं लोभ चित्त च्यागू दु। व च्यागू लोभ चित्त उत्पन्न जुइत दक्वसिबें न्हापां माःगु चैतसिक धर्म वा सब्ब चित्त साधारण धर्म छु खः? फस्स माः, फस्स, फस्स माः। फस्स मदय्कं न लोभ चित्त उत्पन्न जुइ, न द्वेष चित्त उत्पन्न जुइ, न मोह चित्त उत्पन्न जुइ, छुं नं चित्त उत्पन्न जुइ मखु। अय्जुयाः चित्त उत्पन्न जुइत दक्वसिबें न्हापां सम्बन्ध जुइगु सब्ब चित्त साधारण चैतसिकय् फस्स। फस्स। आः झी अर्थ छकः नि बुझे याना वनी ला थ्व। फस्स धकाः धयागु स्पर्श ला, झी सकसिनं स्यू स्पर्श धकाः। आखन वने म्वाः, म्वाः। वये न्हाचःयागु पेजय्, फस्स। फस्स धयागु छु? स्पर्श। तर थ्व स्पर्श झी अभिधर्मय् थ्व स्पर्श धयागु तसकं गम्भीर रूपतिं का। तसकं सूक्ष्मयागु धर्मता का थ्व। थ्व फस्स धकाः धयागु पतिं वास्तवय् रूपं मेगु रूपय् छिउ थें जक मखु का। रूपं मेगु रूपय् छिउ पतिं त नं स्पर्श धाइ नि ला। झीसं थुइकाच्वनागु व स्पर्श जक का। शरीरयात छुं नं छगू पाखें छिल्लाय्, व छिल्लाय् उकियात छु धाइ? स्पर्श। स्पर्श धाइ नि। तर स्पर्श धयागु पतिं व जक मखु है। व शरीरत सम्बन्ध जुइगु जक स्पर्श मखु, व नं स्पर्श खः, तर मेगु मेगु नं स्पर्श दु का। झी व छगू हे शब्द छ्यलातइ, तर ला शब्द छ्यलातःसां नं व मेगु हे का। जिं व आः लिपा व्याख्या याये मानि थ्व। आः इत थ्व फस्स धयागु स्पर्श धकाः लुमंके रे। थीगु धकाः जक मखु कि स्पर्श जुइगु। अनं लिपा वेदना। वेदना धयागु छु खः? अनुभव। मिले जू का, बांलाः। अनुभव, अनुभव। वेदना धयागु हे अनुभव यायेगु। मेगु छुं हे मखु। वेदनाया अर्थ हे अनुभव। अले संज्ञा ले? सीकेगु। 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 म्हसीकेगु, म्हसीकेगु। म्हसीकेगु ला? संज्ञा धयागु म्हसीकेगु का। अनं लिपा चेतना धयागु ले? चेतना धयागु, चेतना सहित व चेतना धयागु छु? चेतना धयागु थुइकेगु, जाने यायेगु। थुइकेगु धयागु ला? जाने, चेतना धयागु चाहिँ, थ्व आराम वनेत सीकेगु मखु ला? बुझे या। संज्ञा धयागु, संज्ञा धयागु ले? आराम वनेत म्हसीकेगु संज्ञा जुल। चेतना सहित संस्कार मखु ला भन्ते? चेतना सहित संस्कार है। जाने जू, अनुभव जू, अनुभव मखु। ठीक हो, अनुभव। अनुभव धयागु ला वेदना जुल नि। वेदना जुल। चेतना धयागु चाहिँ स्याच्वनेगु। अथे जुल धकाः स्याच्वनेगु जुइ। चेतना धयागु स्याच्वनेगु ला। अले संज्ञा धयागु ले? म्हसीका लुमंका दु। चेतना मरु मनू धाइ नि। वया मखु, व्यवहारय् झीगु शब्दया अर्थ वइ मखु रो, झी अभिधर्मय्। अभिधर्मय् मेगु मेगु अर्थ वइ ला। तर चेतना धइगु पति नं तसकं महत्त्वपूर्ण खः। संस्कार सहितगु चेतना जुल ला हो। व असिं जुल मखु ला, संस्कार जुल मखु ला। चेतना सहितगु कार्य जुल ला, व संस्कार जुइ का। खः। उठे का। का ज्यू का। चेतनाया बारे झी विस्तृत रूपं लिपा छलफल याये मानि। आःयात झी चेतना धकाः धइगु पति छु ले धायेबलय् चेतना धकाः धइगु पति संखार धइगु अर्थ नं दु का। वेदना, संज्ञा, संखार धाइ नि, पञ्चस्कन्धय् संखार धकाः धाइ नि। व संखारयात झी सब्बचित्त साधारणय् चेतना धकाः धाइ का। चेतना, चेतना। अय्‌जुया थ्व चेतना धइगु वेदना नं मखु, संज्ञा नं मखु, व मेगु हे धर्मता दु का। झी व विस्तृत रूपं छलफल याये बाकि दु थ्व। अनं लिपा छु एकग्रता। जिं फुक्कं छःपिंगु नि गुया गुया तरिकां थुइकाच्वना धकाः न्यनाच्वनेगु पति का। जिं व्याख्या याःबलय् जितः दये दनि नि। एकग्रता धकाः गय् यानाः थुइकात्यो? एकग्रता। अरे मन छगू जक आरम्भणय् थिर जुइगु। नाना थरय्, नाना विभिन्नता मवंसे छगू हे आरम्भणय् स्थिर जुइत एकग्रता। तसकं बांलाः का। नाना आरम्भणय् ला, नाना आरम्भणय् चित्त मच्वंसे छगू हे आरम्भणय् थिर कथं, स्थिर कथं तयेगु स्वभाव धर्मयात एकग्रता धाइ। तसकं मिले जू का, अनुकूल मिले जू। अले मनसिकार ले? मनसिकार चिन्तन याये। लुमंकेगु। चिन्तन मनन यायेगु। हाकनं हाकनं चिन्तन मनन यायेगु। मनसिकार। छुकिया विषयलय्? छुकिया विषयलय्? मनया विषयलय्, चित्तया विषयलय्, धर्मया विषयलय्। मखु, मखु, मखु। आरम्भणया विषयलय्। आरम्भणया विषयलय्, ए। आरम्भणया विषयलय्। थ्व फुक्क आरम्भण नाप सम्बन्ध जुइ का। फस्स, वेदना, संज्ञा, चेतना, एकता, मनसिकार, जीविन्द्रिय छगू मवं त्वःफुत। जीवितेन्द्रिय धइगु म्वाका तयेगु ला भन्ते। जीवितेन्द्रिय धइगु छु? म्वाका तयेगु। आः झी एक चेतसिक, रूप चाहिँ 28गू मध्ये 27गूयात म्वाका तयेम्ह चाहिँ जीवितेन्द्रिय जुइ का। जीवितेन्द्रिय धइगु म्वाका तयेगु। अले थ्व जीवितेन्द्रिय छु ले? जीवितेन्द्रिय धइम्ह म्वाका तयेम्ह का। नाम रूप। नाम का व। रूप धर्मयात सुरक्षा याइगु। छपिन्सं धयाबिज्याःगु रूप धर्मया जीवित इन्द्रिय का। व रूप का व। आः थ्व जीवित इन्द्रिय धइगु ला नाम का थ्व। नामय् नं जीवित इन्द्रिय दइ, रूपय् नं जीवित इन्द्रिय दइ का। रूप धर्मय् 28 वटा मध्ये छगू जुल। नाम धर्मय् सब्ब चित्त साधारण मध्ये छगू का। जीवित इन्द्रिय धइगु। जीवित इन्द्रिय धकाः धइगु पतिं छु ले धकाः धाःसा, झी थ्व शब्दया अर्थ जक काल मथुयाच्वनेगु का। फस्स धइगु छु? स्पर्श। थुइकेत, थुइकेत धइगु। फस्स धइगु छु? स्पर्श। स्पर्श। वेदना धइगु छु? अनुभव। अनुभव। संज्ञा धइगु? म्हसीकेगु। म्हसीकेगु। चेतना धइगु? संस्कार। संस्कार। एकग्रता धइगु? चित्त स्थिर यायेगु। स्थिर यानाच्वनेगु। थ्व फुक्क धर्मयात ला, थ्व फुक्कं छु नाप जोडे जुयाच्वं? आरम्भण नाप जुया। आरम्भणय् स्पर्श जुइ, आरम्भणयात छु वेदना धइगु रस, रस अनुभव याउ। आरम्भणयात म्हसीका कायेगु। आरम्भणया कारणं यानाः चेतना दयेगु। आरम्भणय् छगूया आरम्भणय् मन एकाग्रता यायेगु। फुक्कयात निरन्तर रूपं, अटुट रूपं म्वाका तयेगु, न्ह्याकाच्वनेगु, प्रवृत्ति यानाच्वनेगु छुकिं ले धायेबलय् जीवित इन्द्रिय। अय्‌सा छोटकरीं छु ले धकाः धायेबलय् मेव मेव धाःगु पति मखु ला। गु आरम्भणनिसें सुरुवात जूपति थ्व स्पर्शनिसें सुरुवात जूगु गु धर्मयात अटुट रूपं म्वाका तयेगु, न्ह्याका तयेगु ला, गु स्वभावयात जीवित इन्द्रिय धायेगु का। थ्व नाम धर्मय् दु जीवित इन्द्रिय का। रूप धर्मय् नं जीवित इन्द्रिय दु। रूप धर्मय् जीवित इन्द्रिय रूपया कथं काइ का। नाम धर्मय् नाम कथं काइ का। जीवित तिनि निकि निगुलिं नं दु। अनं लिपा मनसिकार धइगु छु, चिन्तन मनन याइपति। छगू हे आरम्मणयात बारम्बार चिन्तन मनन याइगु स्वभाव। आः थ्व गुगु न्हय्गू, थ्व न्हय्गू, हला? न्ह्यागु हे चित्त उत्पन्न जूसां थ्व न्हय्गू मदय्कं हे मगाः का। आः झी थुइके रे। लोभ चित्त छगू उत्पन्न जुल धाल धाःसा थ्व न्हय्गू उके दुने दु का। जितः तं वल धकाः धाल धाःसा थ्व न्हय्गू नं उके दु का। थ्व जितः तं वल धाइ नि। व जितः तं वल धाल धाःसा थ्व न्हय्गू दइ का उके। जितः दान बीगु श्रद्धा दत धाल धाःसा थ्व न्हय्गू दइ का। जि ध्यान च्वने मास्ति वल, जि धयागुपतिं बिचाः वल ला थ्व न्हय्गू उके दइ का। जि धर्म उपदेश न्यनेमाल धकाः बिचाः चित्त उत्पन्न जुइ, उके छु दइ? थ्व न्हय्गू नं दइ का। थुल? छगू चित्त उत्पन्न जुइत थ्व न्हय्गू सब्ब चित्त साधारण दइ का। अय्‌जुयाः सब्ब चित्त साधारण धइगु फुक्क चित्तय् साधारण कथं उत्पन्न जुइगु चित्तयात धाःगु का। का आः झी थ्व छगू छगू व्याख्या याः वने का नु, अले अझ बांलाक स्पष्टं थुइ का। मेगु पेज। का। फस्स गपाय् गौडन थान। का बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ नि। खः ला? फस्स। थाकु मजू। थाकु ला? गपाय् गः दुर्गा देवी जत। खनीबलय् अय् जुइ धुंकल थें च्वं। स्वया बिज्याहुँ नि। जि बिस्तारं कना वने का, ठीक है। फस्सयात परिभाषा बियातःगु गथे ले धायेबलय् पालिं निं जिं कने। फुस्सतीति फस्सो, स्पर्श जुइगु स्वभावयात फस्स धकाः धाइ। ला, फुस्सतीति धाःगु छु? फुस्सतीति धाइगु स्पर्श जुइगु धाःगु, थीगु, थीगु। फुस्सति धकाः धाइ। पालिं फुस्सति धइगु, ला, स्पर्श जुइगु स्वभाव। स्पर्श जुइगु स्वभावयात हे फस्स धकाः धाइ, फस्स। आः झी गुलिं गुलिं पालि शब्द छ्यलेगुलिं स्पर्श जक धयां मगाः का थ्व फस्सयात। स्पर्श धकाः धइगु शरीर नाप जक स्पर्श जुइगु झीसं सीकाच्वंगु जुयाः स्पर्श जक धयां मगाः, फस्स हे धायेगु जुइ। फस्स धाल धाःसा शरीरत जक स्पर्श जुइगु पति मखु का। फुक्क धर्मयात स्पर्श जुइगुयात फस्स धाइ का। आः क्वय् दइ व व्याख्या याइतिनि। आः पालि अझ छगू दनि। अयं हि अरूपधम्मो समानो आरम्मणे फुस्सनाकारेणेव पवत्तति। व धाःगु छु ले? अयं हि थ्व नं अरूपधम्मो समानो। रूपधर्मयात समान जू। बांलाक आः ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ, थ्व चैतसिक तसकं महत्त्वपूर्ण जू नि। बांलाक ध्यान तयाः मन्यन ला थुइ मखु थ्व। थ्व चित्त थें मखु थ्व। चैतसिक भतिचा गम्भीर। उथें तुं हे थ्व चैतसिक धकाः धयागु झीगु प्रायोगिक जीवनय् तसकं हे महत्त्वपूर्ण जू। न्ह्याबलें थुगु चैतसिक धर्म झीगु थ्व प्रायोगिक जीवनय्, दैनिक जीवनय् न्ह्याबलें जुयाच्वनेगु पतिं का। व जुयाच्वनेगु अवस्था छगू छगू का थ्व। फस्स, वेदना, संज्ञा, चेतना धाःगु थ्व फुक्क छगू छगू अवस्थाया पतिं का। अब छगू छगू अवस्था व झी थ्व अलग अलग व्याख्या यायेतिनि का। हें? व फुक्कं नापं हे जुइगु पतिं खः। आः थ्व झी थ्व छगू छगू अलग निं थुइके, अले जिं नापं गय् याना जुइगु धकाः कने का। अर्थ निं थुइका वने झी। अयं हि अरूपधम्मो समानो। थ्व अरूप धर्म खः। थुकियात रूप मरु। फस्स धकाः धइपतित रूप मखु थ्व। थ्व अरूप धर्म धइगु छु, नाम धर्म धाःगु का। अरूप धर्म धइगु छु, थ्व नाम धर्म थ्व। अयं न इन्द्रिय व आरम्मण। ग्व न वन। आरम्मणे पुस्सनाकारेणैव पवत्तति। अथे नं इन्द्रिय व आरम्मण नापलानाः थीगु वा स्पर्श जुइगु लक्षण थुकियात फस्स धाइ। अय् धइगु छु ले? इन्द्रिय छगू दु, इन्द्रिय धइगु मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीरयात इन्द्रिय धाइ का। आरम्मण धकाः धइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शयात आरम्मण धाइ का। आरम्मण पिनेगु जुल, इन्द्रिय दुनेगु जुल का। अले इन्द्रिय मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीर व बाहिरं वइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श नापलाना, ला, नापलाना सम्बन्ध जुया थीगु वा स्पर्श जुइगु लक्षण थुकियात छु धाइ? फस्स धाइ। अय्सा आः थ्व फस्स धकाः धइगु शरीर नाप सम्बन्ध जुइगु स्पर्शयात धाःगु पति मखु का। थुलि ला, शरीर नाप सम्बन्ध जुइबलय् स्पर्श धाइ नि झी, शरीरं स्पर्श याइ। ला? मिखायात, मिखां रूपयात, न्हाय्पनं शब्दयात, न्हाय्त गन्ध सुगन्धयात, न्हासं म्हुतुं वा म्यें रसयात, अनं लिपा शरीरं स्पर्शयात, अन नं स्पर्श दु। ला? आः थ्व न्यागूयात नं थीगु स्वभाव, स्पर्श जुइगु स्वभाव लक्षणयात छु धाइ? फस्स धाइ का। अय्जुया फस्स धकाः धइगु शरीरं स्पर्श जुइगुयात छगूयात जक धाःगु मखु का थ्व। फुक्कयात नं धाःगु का। खुगूयात नं धाइगु नि। फस्स धकाः धइगु पति। थ्व धर्मता भचा थुइके थाकु पति थ्व। एकदम सूक्ष्म धर्म का फस्स धइगु पति। शब्दं प्रकट याये मफु पति थ्व स्वभाव का थ्व। फस्स धकाः धइगु पति धर्मता मेव मेव भतिचा झीत थुइके अःपु हो, वेदना संज्ञा धइगु पति, तर थ्व फस्स धकाः धइगु धर्मता थुइके भचा थाय् थाकु पति का। स्वयेबलय् अःपु थें च्वं, तर गोचर जुइ मखु का झीत। तसकं थाकु पति का। आः व छुं खँ मरु, आःयात थुइका बिज्याहुँ, फस्स धकाः धइगु स्पर्श जक मखु, स्पर्श खः, तर शरीरं जुइगु स्पर्शयात जक फस्स धाःगु मखु थ्व। ला, रूपय् स्पर्श जुइगु स्वभाव, शब्दय् स्पर्श जुइगु स्वभाव, उथें तुं गन्ध सुगन्धय् स्पर्श जुइगु स्वभाव, नयेत्वनेगु रसय् स्पर्श जुइगु स्वभाव, शरीरय् स्पर्श जुइगु स्वभाव, धर्मय् स्पर्श जुइगु स्वभाव, थ्व फुक्कयात नं छु धाइ, थ्व खुगूयात नं, खुगू थासय् स्पर्श जुइयात छु धाइ? फस्स। फस्स धाःगु व खुगू थासय् का। आः बांलाक थुल नि ला, फस्स धकाः धइगु स्पर्श जक मखु, शरीरं जुइगु स्पर्श जक मखु, खुगू थासय् स्पर्श जुइयात फस्स धाःगु खः। अय्जुया थीगु जक नं धाःगु नं मखु थ्व। थीगु जुल ला शरीरं जुल ला, व नं थुइके। थीगु अन तिनि, हाकनं जिं धाये। अथें नं इन्द्रिय व आरम्मण नापलानाः थीगु वा, अन तयातःगु दु नं, थीगु वा स्पर्श जुइगु धकाः अन तयातःगु। थीगु धइगु शरीरं स्पर्श जुइगु जुल। अले स्पर्श जुइगु धाःगु छु ले? रूप, शब्द, गन्ध, रस ला, थ्व फुक्कयात नं स्पर्श जुइगु धाःगु स्पर्श। अन धर्म, थ्व फुक्कयात नं स्पर्श। वयागु स्पर्श जुइगु लक्षणयात फस्स धाइ। फस्स धाइ वयागुत। आः थन 3 नम्बरय् स्वयाबिज्याहुँ। थीगु धइगु थ्व नं थुइके। थ्व थीगु धकाः धइपतिं झी थन व ल्हातिं थीगु नि, तर वयागु जक मखु का थ्व थीगु धाःगु। आः शब्द थुइके। थीगु धइगु भतिचा ल्यं मदय्क पुरा हे स्पर्श जुइगु खः। पुरा हे स्पर्श जुइगु। थ्व थीगु धकाः धइपति भतिचा जक व मखु कि पुरा हे स्पर्श जुइपति। आः जस्तै उदाहरणया लागि थन खिउँगु थासय् ल्हातिं थीबलय् ल्हातिं गुलि थिल उलि जक स्पर्श जुइ। थुल ला? खिउँथाय् का, आः खिउँथाय् धयो मिखां निपां नं खनी मखु। छुं नं चिजबिजयात झीसं खनी मखु। अले उयाउ अन्धकारय् खिउँथाय् वनाः झीसं ल्हातिं ज्वनी का। छुं नं सामान छगू ज्वनी। व सामान छगू ज्वनीबलय् व ल्हातित गुलि भेटे जू खः ला, गुलि भेटे जू खः, उलि स्पर्श जुइ नि। खः ला? थ्व पतिंयात वा थ्व ल्हातित गुलि सम्बन्ध जुइ, मला, गुलि वं थी फइ, गुलि वं ल्हातिं ज्वने फइ ला, उलि जक हे स्पर्श जुइ हं। थ्व धाउ थुल कि मथू, जितः थू ला मथू ला छपिं न्यनाच्वन। थू भन्ते। मथूसा लिपा न्यना बिज्याहुँ नि। थ्व धायेत्यंगु छु ला, स्पर्श, स्पर्श धकाः धइपति जिं बरु हाकनं हाकनं धाये, थ्व थुइकेगु तसकं थाकुपति धर्मता का, मेव मेव धर्मता थें मखु थ्व। थ्व थीगु धइपति, स्पर्श धइपति। 3 नम्बर जिं हाकनं ब्वना हये, बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। थीगु धइगु भतिचा हे ल्यं मदय्क पुरा हे स्पर्श जुइगुयात ला फस्स धाइ का, पुरा हे स्पर्श जुइगुयात। थ्व ल्हातिं छु ज्वन उकियात पुरा स्पर्श जुइगु। आः अय् धइपतिं छु ले, खिउँगु थासय् झीसं ल्हातिं थीबलय्, ल्हातिं थीबलय् व ल्हातिं गुलि थिल उलि जक हे उइत स्पर्श जुइ का। आः छपिन्सं न्ह्यागुसां छगू ल्हातिं ज्वना बिज्याहुँ ले। आः हे मिखा तिसिनाः छकः ज्वना बिज्याहुँ, थिया बिज्याहुँ। ल्हातिं गुलि थिल, व ल्हातिं गुलि थिल, उलि जक हे झीत स्पर्श जुइ का। थ्व ल्हातिं गुलि थिल, व पुरा हे थःम्हं ल्हातिं छ्यूपति सामानय् पुरा हे भतिचा पुरा हे उकी थी का वं। अले व गुलि ल्हातिं थिल, उलि जक हे उइत स्पर्श जुइ का। व रूप फुक्कं स्पर्श जुइ मखु का। ला, आः थन छपिन्सं टेबिलय् ल्हातिं तया बिज्याःसा, टेबिल तसकं तःधं, छपिन्सं ल्हातिं गुलि छ्यू खः, थिया बिज्याःगु खः, उलि जक छपिन्त स्पर्श जुइ का। थ्व स्पर्श जुइ उलि का। थ्व झी छु ला ल्हातिं छ्यू शरीरयात वइपति स्पर्श का थ्व। थ्व शरीरयात वइगु स्पर्श का। व थें तुं हे, अथे, हाकनं अन धयातःगु दु नि, 3 नम्बरय्। अथे चित्तयात विजानन जुइगु नं, आः विजानन धइगु पति थू मखु ला? जिं न्यंकन आः विजानन धइगु शब्द तया हयाच्वनागु दु। चित्तयात विजानन धइगु छु? चित्तयात म्हसीकेगु। चित्तयात गुलि म्हसीका काये फु खः धाःगु का व। चित्तयात विजानन जुइगु धाःगु, चित्तं गुलि म्हसीका काये फु खः। चित्तयात गुलि स्पर्श जुइगु खः, हला, अथे चित्तयात विजानन जुइगु नं चित्तयात गुलि स्पर्श जुइगु खः, उलि जक हे थीगु जुइ हं। चित्तं नं उलि जक हे थी हं। रूप नाप स्पर्श जुइबलय् नं रूप नाप स्पर्श जूनिउ ल्हाः तुति मखु नि, रूप नाप स्पर्श जूनिउ छु खः? मिखा ला? रूप नाप स्पर्श जूनिउ छु ले? चक्षु प्रसाद। मिखा खः। मिखा स्पर्श जूनि ला? मिखा स्पर्श जूनि खःसा मिखा लिकया व रूप नाप तासय् याये मानि का। रूपय् तासय् याये मानि का मिखा। रूप थ्यूनि मखु। रूपयात मिखां थ्यूनि मखु। रूपयात थीम्ह छु, थीम्ह धइगु छु, थ्व स्पर्श धाःगु नि। मखु, वर्ण हे धाःगु का रूप। चित्त का। चित्त। चित्तं स्पर्श काइगु का। अनं लिपा शब्दयात स्पर्श याइम्ह छु चित्त का। थु? थुल। रूप स्पर्श जुइगु ला व अन व न्ह्यःने वने धुंकल नि व। खिउँगु थासय् ल्हातिं थीबलय् ल्हातिं गुलि थिल उलि जक स्पर्श जुइ नि। ल्हातिं स्पर्श याःसां, तुतिं स्पर्श याःसां, ला म्हं स्पर्श याःसां, थ्व फुक्कं शरीरं याइगु स्पर्श का। ल्हातिं, तुतिं, न्ह्याथासं जूसां, न्यतां नं जुइमा, छातिं जुइमा, मला न्ह्याथासं व शरीरया स्पर्श का। व थें तुं हे चित्तयात विजानन जुइगु नं चित्तयात गुलि स्पर्श जुइ खः उलि जक हे थीगु जुइ। अय् छु ले चित्तं गुलि व रूपयात नाला काइ, चित्तं गुलि शब्दयात नाला काइ, चित्तं गुलि गन्ध सुगन्धयात नाला काइ, चित्तं गुलि रसयात नाला काइ, उलि जक हे स्पर्श जुइ धाःगु थ्व। ला? फुक्क व आरम्मणय् व स्पर्श जुइ मखु, वं गुलि काल उलि जक जुइ धाःगु थ्व। यक्व थुइका जुन ला नं थाकु हे का, मेगुलिइ झी वनी। मथुल ला जिके प्रश्न याना बिज्याहुँ। थीत वा स्पर्श जुइत, आः जिं कने का। थीत वा स्पर्श जुइत स्वंगू कारण पूरा जुइमाः। छगू छु ले? इन्द्रिय, 1 नम्बर इन्द्रिय दयेमाल का। 2 नम्बर आरम्मण दयेमाल का। 3 नम्बर चित्त दयेमाल का। स्पर्श उत्पन्न जुइत थ्व स्वंगू कारण माः। छु छु माल? इन्द्रिय, आरम्मण, चित्त। थ्व स्वंगू माः। थ्व स्वंगू सम्पूर्ण जुल धाःसा तिनि फस्स धइगु धर्मता उत्पन्न जुइ का। फस्स धइगु धर्मता उत्पन्न जुइ, थ्व स्वंगू दत धाःसा तिनि का। आः थ्व सूत्र पिटकय् यक्व झीत खने दइ। हला। यक्व सूत्रय् दु थ्व हिं। छगू जक सूत्रय् मखु, निगू जक सूत्रय् मखु। पालि वाक्य यक्व सूत्रय् थ्वया क्यनातःगु दु का। आः छगू विशेष मधुपिण्डक सूत्रय् दु का थ्व। मधुपिण्डक सूत्रय् नं थ्व दु का। उके छु क्यनातःगु ले धकाः धायेबलय्, जिं पालिं ब्वना हिं, चक्खुञ्च पटिच्च रूपे च उप्पज्जति चक्खुविञ्ञाणं तिन्नं सङ्गति फस्सो। फस्स धर्म वल खँ ला। आम फस्स धइगु धर्मता गय् यानाः उत्पन्न जुइ धकाः क्यनातःगु का। झीत माःगु थ्व फस्स नि। स्पर्श धइगु धर्मता गय् यानाः उत्पन्न जुइ? ला, थ्व स्पर्श धइगु धर्मता उत्पन्न जुइत छु छु साधक माः, छु छु हेतु माः ले धायेबलय् इन्द्रिय माः, आरम्मण माः, चित्त माः। थ्व स्वंगू धर्मता दत ला फस्स धइगु धर्मता उत्पन्न जुइ का। आः उकेत खँ ला पालिं अन च्वय् जुल, क्वय् क्यनातःगु दु नि। चक्खु, रूप, विञ्ञाण। र अन विञ्ञाण चित्त धकाः मतया, विञ्ञाण धकाः तयागु पति का। गथे कि दकिसे न्हापां चक्खु, रूप व विञ्ञाण, चित्त हिं, छपिं चित्त धकाः तयेमाः वन, विञ्ञाण धाःसां ज्यू, चित्त धाःसां ज्यू हिं। चक्खु, रूप, विञ्ञाण, थ्व स्वंगू संघटन जुल ला, थ्व स्वंगू छथाय् संयोग जुल ला, अन छु उत्पन्न जुइ ले धायेबलय् चक्खु विञ्ञाण। छु उत्पन्न जुइ? चक्खु विञ्ञाण। थ्व चक्खु विञ्ञाण धइगु छु ले? चक्खु विञ्ञाण धइगु छु? चक्खु प्लस रूप प्लस विञ्ञाण। चक्खु विञ्ञाण धकाः व छगू शब्द दतां थ्व चक्खु विञ्ञाणय् छु छु दु? चक्खु, रूप, विञ्ञाण। स्वंगू दु, स्वंगू धर्मता दु। छु छु दु? चक्खु, रूप, विञ्ञाण। थ्व हे दु। थ्व चक्खु, रूप, विञ्ञाण, थ्व फुक्कं ज्वरे जुल ला तिनि उइ अन चक्खु विञ्ञाण धाइ का। अय्सा चक्खु विञ्ञाण धइगु छु ले? गय् यानाः थुइकेगु ला चक्खु विञ्ञाण धइगु छु? मिखा। रूप सम्बन्ध, मखु, मखु, रूप सम्बन्ध छगू चित्त उत्पन्न जुल धाःगु का। चित्त उत्पन्न जुल धाःगु का। चित्त, चित्त। छगू चित्त उत्पन्न जुल। छु चित्त उत्पन्न जुल? रूपयो सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल धाःगु का। रूपयो सम्बन्ध। रूपयो सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल, उकेत छु धाइ? छु विज्ञान धाइ? चक्षु विज्ञान। चक्षु विज्ञान। चक्षु विज्ञान धाइ का। अनं लिपा शब्दयो सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल छु धाइ? सोत विज्ञान। सोत विज्ञान धाइ। व थें तुं हे नवो वा नसावो सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल छु धाइ? घ्राण विज्ञान। घ्राण विज्ञान। नयेगु त्वनेगु रसयो सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल छु धाइ? जिह्वा विज्ञान। जिह्वा विज्ञान। जिह्वा विज्ञान। सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल छु धाइ? जिह्वा विज्ञान धाइ। अनं लिपा स्पर्शयो सम्बन्ध, थन स्पर्श है, थन स्पर्श धाःगु पति, काय सम्बन्ध धाःगु पति। ला काय सम्बन्ध, व स्पर्श थ्व। व स्पर्श सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल छु जुइ? काय विज्ञान। काय विज्ञान। धायेबलय् चक्षु विज्ञानयात नं स्वंगू धर्मता दु, सोत विज्ञान धाःसां नं स्वंगू धर्मता दु, घ्राण विज्ञान धाःसां नं स्वंगू धर्मता दु, जिह्वा विज्ञान धाःसां नं स्वंगू धर्मता दु, काय विज्ञान धाःसां स्वंगू धर्मता दु। थुल? व छगू जक मखु, व उके स्वंगू स्वंगू दु उके। थ्व सूत्रं व्याख्या याइपतिं का थ्व। थ्व सूत्रं व्याख्या याइपतिं का थ्व। अभिधर्मयो व्याख्या मखु थ्व। थ्व सूत्रयो व्याख्या का थ्व। अभिधर्मयो व्याख्या जिं याये मानि का छन्त, छपिन्त। आः अन थ्व सूत्रयो व्याख्या तिनि का। चक्षु, रूप, विज्ञान थ्व स्वंगू जुल चक्षु विज्ञान, सोत, शब्द विज्ञान जोडे जुल सोत विज्ञान, अनं लिपा घ्राण व अनं लिपा गन्ध विज्ञान जोडे जुल घ्राण विज्ञान, थ्व फुक्कं सूत्र व्याख्या जुल का। अनं लिपा अझ तिन्नं संगति फस्सो, तिन्नं संगति फस्सो। व तिन्नं संगति धाःगु स्वंगू नं जोडे जुल, स्वंगू नं, क्वय् तयातःगु दु नि। स्वंगू नं संगति वा युक्त जुल कि। थ्व स्वंगू नं जोडे जुल। ले थ्व स्वंगू धाःगु छु ले? थ्व स्वंगू धाःगु पति छु ले धकाः धायेबलय् मिखा, रूप, चक्षु विज्ञान। थ्व स्वंगू नं जोडे जुइ धुन ला अन मेगु छगू धर्मता उत्पन्न जुइ। तिन्नं संगति, स्वंगू नं जोडे जुइ धुन ला अन मेगु धर्मता उत्पन्न जुइ। छु धर्मता ले? चक्षु सम्फस्स। व स्पर्श धकाः धइ हे, व अन सम्फस्स धाःगु का। सम्फस्स। आः थ्व छु धाःगु ले? चक्षु विज्ञान व चक्षु सम्फस्सया बिचय् छु पाः? व हे मखु ला चक्षु सम्फस्स। चक्षु विज्ञान व चक्षु सम्फस्सय् छु पात? चक्षु सम्फस्सय् स्वंगू नि मिले जुया जुइ धुंकल। प्यंगू हे दत का। स्पर्श नं दत। फस्स। धाये फु कि मफु? चक्षु विज्ञान अले दयाः नं। उकी नं फस्सो दत। बांलाक थथे याना ठीक ठाक स्पर्श अनुभव, अनुभव नं दत। स्पर्श जुल। अनुभव मरुनि, अनुभव मरुनि। स्पर्श अनुभवयो खँ पिहां मवःनि आः तक। थ्व स्वंगुलिं स्पर्श जुल, चक्षु सम्फस्स मखु ला? आः छु सम्फस्स, छु स्वंगू ले धायेबलय् अय्‌जुया शब्द थुइका बिज्याहुँ, थन स्वया बिज्याहुँ, जिं हाकनं धाये। का न्यना बिज्याहुँ, न्यना बिज्याहुँ। चक्षु विज्ञान धइगु अर्थ रूपयो सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल धाःगु का। चक्षु विज्ञान धइगु रूप सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल धाःगु का। रूप सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल धाःगुयात चक्षु विज्ञान धाःगु। रूप सम्बन्धं छगू चित्त उत्पन्न जुल धाःगु चक्षु विज्ञान धाःगु। चक्षु सम्फस्स धकाः धइगु पतिं छु ले धायेबलय् रूप सम्बन्धं स्पर्श दत धाःगु का। चक्षु ला रूप सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल धाःगु, रूप सम्बन्धं स्पर्श उत्पन्न जुल धाःगु पाल कि मपाः? पाल कि मपाः? भन्ते, भन्ते, पन्यासर भन्ते। भन्ते, जिं छगू न्यने ला? न्यनाबिज्याहुँ। अले थ्व चक्षु सम्फस्स धुंकाः तिनि चक्षु विज्ञान वइगु खः ला? मखु, मखु, मखु। चक्षु विज्ञान धुंकाः चक्षु सम्फस्स वइ का। ए, स्पर्श जुल धाःगु, पसाद रूप नाप स्पर्श जुल धाःगु तिनि विज्ञान वइगु मखु ला? आरम्भण व पसाद रूप स्पर्श सम्फस्स जुल धाःगु विज्ञान अथे थू थें च्वं। चक्षु सम्फस्स ला? मखु, आरम्भण व झीगु इन्द्रिय स्पर्श जुल कि अले अन विज्ञान वइगु उत्पन्न जुइगु धकाः अथे थू थें च्वं। चक्षु सम्फस्स, चक्षु विज्ञान वइगु धकाः जिं थुइकाच्वनागु अथे। मखु, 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 मखु। चक्षु विज्ञान धइगु जिं न्हापा नं धया नि, विज्ञानया ज्या छु? सीकेगु। विज्ञान धइगु सीकेगु। विज्ञानया ज्या छु? सीकेगु। छुकियात सीकेगु? वर्णयात सीकेगु, शब्दयात सीकेगु, गन्ध सुगन्धयात सीकेगु। ला, अन विज्ञानं छुं हे ज्या याये फइ मखु। विज्ञानया ज्या धकाः धइगु छु ले धायेबलय् रूपयात सीकल धाःसा चक्षु विज्ञान जुइ, शब्दयात सीकल धाःसा श्रोत विज्ञान जुइ, नसा व वा झी थ्व, छु धाःगु, गन्ध सुगन्धयात सीकल धाःसा श्रोत विज्ञान जुइ, ए, घ्राण विज्ञान जुइ, ला, रसयात म्हसीकल धाःसा जिह्वा विज्ञान जुइ, व अथे जुल का। थुल ला, अन व जुल। संज्ञा। संज्ञा जुल ला थ्व विज्ञान धइगु नं? संज्ञा मखु या, संज्ञा मखु थ्व। थ्व म्हसीकेगु संज्ञा मखु तिनि। चित्तं छु ले आरम्भणयात विजानन धइगु नि शब्द, चित्तं आरम्भणयात विजानन यायेगु स्वभाव जक का। अन छुं हे मजूनि। आः ज्या चले जुया वइ गनंनिसें ले धकाः धायेबलय् स्पर्शंनिसें जिं ज्या चले जुया वइ का। दुनेया ज्या फुक्कं ज्या चले जुइ थ्व स्पर्शंनिसें का। हुँ खला, तिन्नं संगति फस्सो धकाः धाःगु पतिं छु ले धकाः धायेबलय् व स्वंगू धर्म फुक्कं परिपूर्ण जुल धकाः धाःसा अले छु जुइ ले? चक्षु सम्फस्स। चक्षु सम्फस्स धकाः धइगु अर्थ छु ले धायेबलय् गुकी रूप सम्बन्धं चित्त उत्पन्न जुइ धुंकल, व चित्त उत्पन्न जुयाः व रूप सम्बन्धं आः उकियात स्पर्श जू का। रूप सम्बन्धं स्पर्श जुल। रूप सम्बन्धं स्पर्श जुइ धुन ला अले तिनि उइत छु वइ ले? वेदना वइ का। अले तिनि वेदना वइ का। व स्पर्श मजुइकं वेदना वइ मखु। अय्‌जा चक्षु विज्ञान जक दत धायेवं वेदना वइ मखु। वेदना वयेत छु माल? चक्षु सम्फस्स मानि का। चक्षु सम्फस्सं तिनि वेदना वइ का। अले वेदना धुंकाः तिनि संज्ञा वइ का। व अथे जुल का। आः थ्व यक्व गम्भीर यानाच्वने म्वाः थें च्वन का, हँ? जिं स्वयेबलय् थ्व गम्भीर खँ ला मथू थें च्वं। अय्‌जा साधारण कथं कने का, हँ? जिं साधारण कथं कने, गुकी थुलि जक थुइका बिज्याहुँ कि भगवान बुद्धं सूत्र झीत कना बिज्याःगु छु ले धायेबलय् मिखा व रूप सम्बन्ध जुइ धुन ला, अन थ्व चित्त नाप सम्बन्ध जुइ धुन ला चक्षु विज्ञान उत्पन्न जुइ। न्हाय्‌पं व शब्द नाप चित्त सम्बन्ध जुल ला श्रोत विज्ञान जुइ। न्हाय् व गन्ध सुगन्ध नाप चित्त सम्बन्ध जुल ला घ्राण विज्ञान जुइ। म्हुतु व रस नाप चित्त सम्बन्ध जुल ला जिह्वा विज्ञान जुइ। शरीर व स्पर्श नाप चित्त उत्पन्न जुल ला काय विज्ञान जुइ। मन व अनं लिपा धर्मता नाप मेगु हाकनं चित्त सम्बन्ध जुइ धुन ला मनोविज्ञान जुइ। थुकथं चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, मन धकाः विज्ञान उत्पन्न जुइ। अनं लिपा तिन्नं संगति, थ्व स्वंगू नं कारणं यानाः अनं लिपा छु उत्पन्न जुइ ले? चक्षु सम्फस्स, सोत सम्फस्स, घान सम्फस्स, जिह्वा सम्फस्स, काय सम्फस्स, मनो सम्फस्स उत्पन्न जुइ। थ्व फुक्कं छुकिया आधारं कनातःगु ले धकाः धायेबलय् ला थ्व सूत्र पिटकया आधारं क्यनातःगु का। सूत्र पिटकया आधारं क्यनातःगु थ्व। आः थन झीसं थुइके मेगु छु ले धकाः धायेबलय् गु थ्व चक्षु विज्ञान दु नि, थ्व चक्षु विज्ञान रूप सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल, शब्द सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल, घान सम्बन्ध ला गन्ध सुगन्धया सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल धकाः अभिधर्म व्याख्या याःवनीबलय् थ्वगु छगू छगू चित्तय् न्हय्गू धर्म नं छकलाकं वनी का। छु न्हय्गू वनी ले? फस्स, वेदना, संज्ञा, चेतना, एकता, जीव जुया मनसिकार न्हय्गू धर्म नं व रूप सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल धाःगुलिं दु का। आःयात उलि जक सीका बिज्याहुँ। दु धकाः जक थुइका बिज्याहुँ, व लिपा व्याख्या वइतिनि। थ्व सूत्र पिटकं ग्वःगु दु, स्वंगू जक धर्म दु का, हिं। सूत्र पिटकं क्यनेगु छु ले? चक्षु, रूप, विज्ञान। थ्व स्वंगू धर्मता सम्बन्ध जुल ला, अन रूप सम्बन्धं चित्त उत्पन्न जुइ धकाः क्यंगु दु। थ्व सूत्र पिटकय् का। अभिधर्मय् चक्षु विज्ञान सम्पूर्ण जुइत ला छु माः? फस्स नं माः, वेदना नं माः, संज्ञा नं माः, चेतना नं माः, एकता नं माः, जीवेन्द्रिय नं माः, मनसिकार नं माः। थ्व न्हय्गू धर्म फुक्कं पूर्ण जुल ला तिनि। छु आः जस्तै छपिन्सं आखनं छु न्ह्यःने छु सामान छगू दु? छकः धयाबिज्याहुँसा। छपिंगु कोठाय् आखनं न्ह्यःने छु दु? सेलफोन। का सेलफोन। का थ्व सेलफोन धकाः धायेत थ्व थन चाहिँ बिज्याहुँ। थ्व सेलफोन धकाः धायेत सूत्र पिटकं छु माल धायेबलय् थ्व सेलफोन धकाः धायेत छु माल? आः थन झी मिले यायेगु का। व सेलफोन धकाः धायेत छु छु माल? धाये फु ला? चक्षु रूप विज्ञान। चक्षु रूप विज्ञान माल का। थ्व चक्षु रूप विज्ञान स्वंगू अन दत ला तिनि आम सेलफोन धाये फइ का। थ्व ला व चक्षु विज्ञान का। व चक्षु विज्ञान धइगु अर्थ सेलफोन धइगु रूप जुल, व रूपया सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल धाःगु का। अय् सेलफोनया बारे चित्त उत्पन्न जुल धाःगु। थ्व व का। तर अभिधर्म व्याख्या याःवनीबलय् आम सेलफोन धकाः छगू धायेत छु छु मास्ति वः? न्हय्गू माः। न्हय्गू चेतसिक। आम सेलफोन छगू धायेत न्हय्गू माः। चित्त नाप नाप न्हय्गू जोडे जुइ। ला, चित्त धइगु ला चक्षु विज्ञानय् जुइ धुंकल नि। मला। व नाप छु जोडे जुइ माल? चित्त नाप छु जोडे जुइ माल ले? फस्स, वेदना, संज्ञा, चेतना, एकगता, जीवेन्द्रिय, मनसिकार। थ्व न्हय्गू धर्म पुलावने धुन ला तिनि छपिन्सं सेलफोन धाये सइ का। थ्व न्हय्गू धर्म मवंकं छपिन्सं सेलफोन धाये सइ मखु। अभिधर्म यानाः व्याख्या याइ का। अय्‌जुयाः सूत्र पिटकय् व्याख्या याइ व अभिधर्मय् व्याख्या याइ पाः। आःयात उलि जक थुइका बिज्याहुँ। सूत्र पिटकय् तसकं छोटकरीं व्याख्या याइ का। तर अभिधर्मय् व हे धर्मयात विस्तृत रूपं व्याख्या याइ का। व विस्तृत रूपं व्याख्या याइगुपतिं छुके वइ ले? सब्बचित्त साधारणय् वइ का। सब्बचित्त साधारण धइगु हे ला थ्व न्हय्गू। आः व न्हय्गू छकलाकं उत्पन्न जुइयात झीसं थ्व अलग अलग यानाः थ्व थुइकेत जक थ्व छुटे यानागु थ्व। फस्स धइगु थ्व, वेदना धइगु थ्व, संज्ञा धइगु थ्व, चेतना धइगु थ्व धकाः झी अलग अलग थ्व छुटे यानाच्वनागु थुइकेत जक का। तर थ्व न्हय्गू धर्म चित्त नाप नापं हे उत्पन्न जुइ। छगू नं उखे थुखे जुइ मखु का। थुल? जिं धाःगु थुल, मथुल? थुल भन्ते, थुल भन्ते। थुल, थुल भन्ते, थुल। थुल। रिना दिदी त ले? नकतिनि थुल का। हेलो। भन्ते, आः थ्व पहिला गबलें न्यने मनंगु चिज जुल, आः थौं थुल थें च्वं। आः थुकिते दोहोरा तेहोरा न्यन्यं थ्व न्हू चिज न्यनागु जुल का जितः ला थौं। थ्व न्हू चिज दु, अभिधर्मया व्याख्या का थ्व। सूत्रया व्याख्या व जक का, तिन्नं संगति। मखु ला भन्ते? तिन्नं संगति फस्सो धयापति न्ह्यागु सूत्रय् नं दइ का। वेदनानुपस्सना ला। चक्खुं च पतिच्च रूपे च उप्पज्जति चक्खुविञ्ञाणं धयापति सूत्र पिटकय् न्यंकं नं दइ का थ्व। सूत्र पिटकय् व्याख्या याइ, थ्व हे स्वंगुलिं जक हे व्याख्या जुइ का। न्ह्याक्व धर्मताया बारे व्याख्या याःसां नं थ्व हे तिन्नं संगति फस्सो हे जूनि का। तिन्नं संगति फस्सो जूनि का। ला, व जुल। तर गुगु चिज थ्व अभिधर्म व्याख्या यानाबलय् चित्त छगू उत्पन्न जुइत थ्व न्हय्गू वँय् वनी का। न्हय्गू मदय्कं चित्त छगू उत्पन्न जुइगु सम्भव हे मदु। अय्जुयाः थुकियात नां हे छु तःगु? सब्ब चित्त साधारण, फुक्क चित्तय् थ्व न्हय्गू साधारण कथं उत्पन्न जुइ का। फस्स उत्पन्न जुयाः वेदना उत्पन्न जुइ मखु धाःगु मखु का। निगू उत्पन्न जुयाः मेगु उत्पन्न जुइ मखु धाःगु, न्हय्गू नं बराबर हे उत्पन्न जुइ। व फुक्कं उत्पन्न जुइ धुन लाय् तिनि, अले झीसं थ्व कप, थ्व किताब, थ्व मनू, थ्व सेलफोन, थ्व ह्यान्डफोन, थ्व ल्यान्डफोन, ला थ्व लँ, थ्व आदि कथं झीसं थ्व फुक्कं धाये फइ छु ले, थ्व न्हय्गू पुलाः वने धुन लाय् तिनि। आइत व उलि जक मनय् तये बिज्याहुँ। लिपा थ्व फुक्कं न्हय्गू नं क्वचाये धुन लाय् जिं सम्बन्ध तयाः व्याख्या यानाबी। अले अझ बांलाक थुइ का। आः गुलिं गुलिं छपिन्सं न्यना मतःगु नं न्यने दइ। व नं बांलाः नि, मखु ला? मखु ला? खः भन्ते। न्यने मरु न्यने ला तसकं बांलाः। आः थन खँ ला। थ्व फस्स 6 नम्बरय् तयातःगु। थ्व फस्स चैतसिक फुक्क चित्तयात मदय्कं मगाःगु अंग खः। यछि न्ह्यागु चित्त उत्पन्न जू, फस्स मरुगु चित्त दइ हे मखु का। स्पर्श मरुगु चित्त दइ हे मखु का। लोभ चित्त, द्वेष चित्त, मोह चित्त, मेगु मेगु गुलि नं चित्त दु खः, फुक्क चित्तय् छु दइ? फस्स दइ दइ का। फस्स मरु चित्त दइ मखु का। वेदना मरु चित्त दइ मखु का। संज्ञा मरु चित्त दइ मखु का। चेतना मरु चित्त दइ मखु का। व थें तुं हे छु एकाग्रता मरु चित्त दइ मखु का। जीवित इन्द्रिय मरु चित्त दइ मखु का। मनसिकार मरु चित्त दइ मखु। धायेबलय् छगू चित्तय् थ्व न्हय्गू दइ दइ। उखुन्हु जिं धयाकने कम्ति ला चित्त छगू उत्पन्न जुइत कम्ति ग्वःगु माः, चैतसिक न्हय्गू माः धकाः न्हापा नं जिं कना नि। खः भन्ते। लुमंला, जिं लुमंकाति धकाः धयागु नि उबलय्। लुमं भन्ते। न्हय्गूसां च्यागूसां माः धयागु। न्हय्गूसां च्यागूसां मेगु मेगु नं सम्बन्ध जुइतिनि का। कम्ति, कम्ति, जिं धयागु, कम्ति। कम्ति, छगू चित्त उत्पन्न जुइत कम्ति न्हय्गू चैतसिक मदय्कं हे मगाः। व न्हय्गू चैतसिक मदय्कं मगाः धाःबलय् थ्व हे सब्ब चित्त साधारण। आः मेगु मेगु नं चित्त सम्बन्ध जुइतिनि थुके। चैतसिक सम्बन्ध जुइतिनि। चित्त उत्पन्न जुइत। का आइत झी एना जक बिचाः याये का, हाकनं बिज्याहुँ, फस्सय् ले बिज्याहुँ। हाकनं फस्स। हाकनं फस्स। का आः फस्सय्त आम स्वये बिज्याये मते आः, थ्व स्वल ला थाकुइ। आम जितः स्वये बिज्याहुँ वा। आमके स्वये बिज्याहुँ, जितः स्वये बिज्याहुँ वा। आमा, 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 हटे याना बिज्याहुँ ल्यू का। जि वय्‌का बिज्याहुँ। का। व मस्वसे न्यन ला अःपुइ का। जि खनेदत ला? खनेदत भन्ते। दत भन्ते। का, जिगु ख्वाः खन ला? जिगु ख्वाः खन ला हे छकः, आः थाकु चाया वइ मखु छु। न्हाचः व स्वयाच्वंगुलिं जक थाकु थें च्वं का। आः जि खन ला थाकु वइ मखु छु। अःपुया वइ। का आः दुने स्पर्श धर्मया विषयलय् झी कनाच्वनागु ला। स्पर्श धर्म जिं न्हाचः नं थुगु कि सब्बचित्त साधारणय् दक्वसिबय् थुइके थाकु धर्म हे स्पर्श का। वेदना, संज्ञा, व थुइके उलि थाकु मजू का। दक्वसिबय् थाकु धइगु थ्व स्पर्श थाकु का। छाय्धाःसा थ्व स्पर्श धइगु पति झीत चाहिए पति मखु का। थ्व स्पर्श जुइगु पति झीत चाइ मखु छु। व चाइ मखु कारणं यानाः व अनुभव याये थाकु का। स्पर्श धइगु काचाक्क अनुभव जुइ हे मखु का। अनुभव झीथें न्ह्याःपिन्त अनुभव जुइ हे मखु का व। अय्जुयाः झीत थाकु का। तर वेदना झीत अनुभव जू का। वेदना अनुभव याये फु का। व वेदना अनुभव याये फु जुयाः झीत अःपु का। ला? सुखयु वेदना नं धायेस, दुःखयु वेदना नं धायेस, अझ ला मध्यस्थ उपेक्षा वेदना नं धाये फइ मखुनि का। वेदनालय् नं व दनि का अझ। छपिन्त जिं ध्यानयु क्लास कइबलय् धयानि, वेदना ध्यानय् गुलि ग्वःगु दु? स्वंगू। गन स्वंगू खः या? गुंगू भन्ते, गुंगू। गुंगू, गुंगू। ग्वःगु दु? गुंगू। वेदना। गुंगू, गुंगू, नौवटा दु, नौवटा दु। नौवटा दु। ध्यानय् वनीबलय्, ध्यानय् वनीबलय् वेदनानुपस्सनालय् ला वेदना ग्वःगु दु? नौवटा दु। साधारण कथं काइबलय् जक तीनवटा दइ का। सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना धइगु साधारण कथं का ला। विस्तृत रूपं वेदनायात व्याख्या याइबलय् ग्वःगु दु? नौवटा दु। लुमं ला? व नौवटा छु छु खः? सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना ला भन्ते। लुमं ला? लुमं भन्ते गुंगू। अले लुमं मजू। सामिष सुख, सामिष दुःख, अले सामिष अदुःख असुख वेदना का। निरामिष सुख वेदना, निरामिष दुःख वेदना, निरामिष सदुःख अदुःख वेदना। ध्यानय् नौवटा दु नि ला, सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना। सामिष सुख वेदना, सामिष दुःख वेदना, सामिष उपेक्षा वेदना। निरामिष सुख वेदना, निरामिष दुःख वेदना, निरामिष उपेक्षा वेदना। नौवटा दु का। आः थ्व नौवटा मध्ये नं झीत बांलाक थुइके फु धइगु निता जक का। छु ले? उपः झीत अनुभव जुइगु चाइपतिं वेदना निगू जक जुइगु। छु ले? दुःख व सुख व दुःख का। सुख व दुःख जक चाइ का। उपेक्षा वेदना नं चाइ मखु झीत। अनुभव याये थाकु दु। ला मध्यस्थपतिं वेदना अनुभव याये नं झीत थाकु नि का। अझ उइसका थाकुपतिं का सामिष। सामिष वेदना थुइके अझ थाकु नि का। अले निरामिष ले, निरामिष नं थाकु का छ। भति भति च्वय् थाहां वनीपति। व थें तुं हे थःगु कि वेदना उयाउ झीत अनुभव जुइपतिं ला उके छगू छगू लेभल दु का, सूक्ष्म कथं दनि का। उयाउ थुइपतिं, अनुभव जुइपतिं वेदना ला झीत थुइके थाकु का। तर थ्व धर्मता, थ्व सब्बचित्त साधारणय् गु दक्वसिबय् थुइके थाकुपति थ्व छु स्पर्श का। स्पर्श धइपतिं झीत अनुभव जुइ हे मखु। तसकं थाकुपति धर्मता। अय्‌जा यक्व बिचाः याये म्वाःनि। हाकनं हाकनं झीत थ्व वइतिनि। वइबलय् हाकनं हाकनं छलफल याये, थ्व स्पर्शया विषयलय्, हिं? धन्दा काये म्वाः, मतू धकाः बिचाः याये म्वाः। न्ह्याच्छिनासां थुइका बी जिं। न्ह्याच्छिनासां थुइका बी। टाइम वःसां थुइका बी। धन्दा काये म्वाः। अभिधर्म ला झी ब्वनेगु, मथूतले ब्वनेगु खः, मथूतले सय्‌केगु खः। आःयात झीसं उलि थुइकी, गु कि आः थ्व जिं निगू तरिकां छपिन्त आः क्यनेगु जक का, हिं। सूत्र पिटकं वनेगु तरिका छगू दु, अभिधर्म पिटकं वनेगु छगू दु। थ्व धर्मता थुइकेगु हे छगू हे तरिका हे। छगू हे धर्मयात थुइकेगु तरिका सूत्र पिटकय् संक्षिप्त कथं जक दइ का। अभिधर्मय् उकियात विस्तृत रूपं दइ का। विस्तृत रूपं दइ का। हला? का आःयात झी थ्व स्पर्शयात गाकि ला? ज्यू भन्ते। फस्स धकाः धइगु पति। झी अभिधर्म दुने किताब छकः अध्ययन याना बिज्याहुँ गुलिं गुलिं। भतिचा थुयाउ थुयाउ धर्मता वइबलय् थ्व फस्सयात झी अभिधर्म किताबय् गय् याना परिभाषा बियातःगु दु धकाः नं स्वया बिज्याहुँ। ला, बुद्धघोष भन्तेया किताब दु, ज्ञानपूर्णिमा भन्तेया किताब दु, झी धम्मावती गुरुमांया किताबय् नं सायद दइ। ला, यक्व जिं किताबय् अध्ययन याना स्वया, तर बांलाक व्याख्या मरु का। छपिन्त नं अय् याना स्वया बिज्याहुँ। गुलिं गुलिं किताबय् थ्व झीत थुइगु भाषां व्याख्या मरु का। व हे पालियात व संस्कृतकरण याना उकिया अर्थ जक बियातःगु खने दु का। जिं बुद्धघोष भन्तेया किताब नं न्ह्यःने तया स्वयाच्वनागु दु। ला थ्व छपिन्त थ्व थुइकेत च्वयेत बुद्धघोष भन्तेया किताबय् नं व बर्माया ट्रान्सलेट यानातःगु खः। व थन जिथाय् न्ह्यःने दु व। उकी अन स्वया स्वःसां नं व गु पालि दु नि शब्द, पालि शब्दयात संस्कृतकरण याना ट्रान्सलेट जुयाच्वंगु दु का। उकियात व्याख्या मरु का। गुलिं गुलिं व्याख्या दु, तर गुलिं गुलिं व्याख्या मरु का। अय्‌जुया गुलिं गुलिं झी यक्व किताबत अध्ययन याये माली तिनि का। अभिधर्म अध्ययन यायेगु छकः बाखं न्यना थुइपति मखु, छगू किताब स्वयां थुइपति मखु का। अय्‌जुया झी यक्व उत्साह यायेमाः। बिस्तार बिस्तार वनी का। ज्यू भन्ते। मथू धकाः थ्व त्वःता बिज्याये मते। हाकनं छुं हे मथू धकाः। मेमेगु थुया वइ, धन्य कायेमाः। का थ्व स्पर्श धकाः धइगु पति अथे हे खः। जितः नं न्हापा साप हे थाकु थ्व। थुइ हे मखु थ्व। न्ह्याक्व व्याख्या याःसां थुइ मखु। भन्ते। आः वेदनालय् वइबलय् अःपुइ। जिं थौं वेदना याये मखु धकाः बिचाः यानागु का। अय्‌जुया थ्व थुकिया विषयलय् ज्वनाच्वनागु का। वेदनाया अःपुइ। ज्यू भन्ते। का झी अय्‌सा 10 बजे जुल, थौं स्पर्श तक जक याये का, हँ? स्पर्श। ज्यू भन्ते। फस्स, फस्स। का सकसिनं छकः साधुकार बिया बिज्याहुँ। हस् भन्ते। साधु, साधु, साधु। का बरु मथूसा न्यना बिज्याहुँ। ला 10 बजे जुल, 5-10 मिनेट दि झी बी का। ला पुण्यानुमोदन याये धुंकाः याये कि आः याये? न्ह्यागु याःसां ज्यू। का टाइम दनिउ जुया का छुं न्यनेमाःसा जिके न्यना बिज्याहुँ आः। आः न्यनेगु खः भन्ते। न्यना बिज्याहुँ। आः हे खः भन्ते, जितः रूप गन्धय् ला। व 18गू धाःबलय् थुल का ला। 18गू संलक्षण रूप, स्वभाव रूप, रूप रूप हला। व चाहिँ थुल, व चाहिँ कर्मज रूप जुल, मखु ला भन्ते हो। मखु, मखु, कर्मज रूप। व चाहिँ रूपया विषयलय् झी मवःनि। रूपया विषयलय् झी मवःनि। रूपगन्ध सिधय् हुन भन्ते। मखु, फुक्कं सिमधःनि। रूपया सिमधःनि। रूपया बारे फुक्कं सिमधःनि, रूपया बाकी दनि। रूप निद्देशया बारे दनि, रूप विभाग बाकी दनि, यक्व दनि। उया बारे छलफल मयानि जिं। मिना दिदी, दिदी थु। रूप परमार्थ क्वमचाःनि व। के रूप परमार्थय् अझ सय्‌केगु, सीकेगु यक्व दनि। उखुन्हु झीसं रूप परमार्थया बारे यानु, थ्व चित्त चैतसिकयात ग्वाहालि जुइ हिसाबं जक यानु का। छाय्‌धाःसा चित्त उत्पन्न जुइत रूप मदय्‌कं मगाः। अय्‌जा रूपया बारे भतिचा न्ह्यःने व्याख्या यानु जक का। अय्‌जा रूप परमार्थया बारे फुक्कं पूरा मजूनि। आः व पूरा वयेगु पतिं छु ला चैतसिक क्वचाल वइगु। अय् छपिंगु प्रश्न आः थन लिपा, लिपा न्यने का। अन तयाबी। ज्यू, ज्यू, लिपा न्यने। लिपा, लिपा छलफल या। आः झीगु आयुगु रूप ला। जिं व छुटे यानाः क्यने धुन ला। व नं झीसं मयानि, व फुक्कं मयानि। व नं झीसं फुक्कं मयानि ला। रूप बने जुइगु प्यंगू कारणत दु का। ऋतुज रूप, चित्तज रूप, कर्मज रूप, आहारज रूप धकाः थ्व गुकी दु का। आः व कर्म बने जुइगु रूप थुलि त्वःतला जुइ का। व छु, अनिष्पन्न रूप नि। हजुर। निष्पन्न रूप, अनिष्पन्न रूप धकाः दु ला। निष्पन्न रूप, अनिष्पन्न रूप लुमं ला? निष्पन्न रूप, अनिष्पन्न रूप। लुमं भन्ते। लुमं मजुल ला? अनिष्पन्न रूप धकाः धयो छु ले धकाः धायेबलय् गुगु परिच्छेद रूप का ला। परिच्छेद रूप, अनंनिसें उखुसुंपतिं फुक्कं अनिष्पन्न रूप का। परिच्छेद जुल, अनं लिपा झी विकार रूप, व दुने, हजुर। व दुने। अले व लक्षण रूप नं खइ नि ला भन्ते? विकार न्यागू, लक्षण प्यंगू। परिच्छेद छगू, विकार न्यागू, लक्षण प्यंगू। विकार स्वंगू का, विकार स्वंगू, लक्षण प्यंगू दइ का। लक्षण प्यंगू, विकार स्वंगू। विकार न्यागू मखु ला, काय विञ्ञत्ति, वचि विञ्ञत्ति, विञ्ञत्ति न्यागू। मुटुता। विञ्ञत्ति नाप कलाः जुइ का। विञ्ञत्ति नाप कलाः जुइ का। काय विञ्ञत्ति, वचि विञ्ञत्ति। वचि विञ्ञत्ति धाल। थ्व 10गू दु नि, थ्व 10गू रूप दु नि, थ्व 10गू रूप कर्म बने जूगु रूपत मखु का। अले व मेगु 18गू फुक्कं कर्म बने जूगु रूप। थ्व हे न्यनागु खः भन्ते जिं न्हाचः नं। थ्व 18गू रूप चाहिँ, थ्व महाभूत प्यंगू, गोचर न्यागू, प्रसाद रूप न्यागू, भाव रूप निगू, आहार रूप छगू, जीवनेन्द्रिय छगू, हृदय रूप छगू चाहिँ, व चाहिँ कर्म बने जुइ जुल का मखु ला। जिं न्यनागु थ्व हे खः भन्ते। व फुक्कं कर्म बने। 18गू पति कर्म बने जूगु रूप जुल मखु ला। अले व थुकथंपति 10गू रूप, थुकथंपति 10गू रूप व कर्म बने जूगु रूप मखु का। उकियात अनिष्पन्न रूप धाइ। निष्पन्न रूप धइगु कर्म बने जूगु रूप, अनिष्पन्न रूप धकाः धइगु कर्म बने जूगु रूप मखु का। भन्ते, आन्सर वल, जिं न्हाचः थ्व हे न्यनागु खः भन्ते। वास्तवय् स्वल धाःसा अनिष्पन्न रूप धकाः धइगु रूप हे मखु का व। अनिष्पन्न रूप धइगु रूप मखु, व रूपया स्वभाव का व। रूपया स्वभाव, रूपया लक्षण धाःगु का। आः काय विञ्ञत्ति धकाः धइगु वास्तवय् रूप ला मखु नि, व छगू छगू रूपया स्वभाव का। काय विञ्ञत्ति धइगु चलन का। शरीर चलन जुइगु काय विञ्ञत्ति धइगु, वचि विञ्ञत्ति धइगु वचनया पति का। अय्‌जा व रूप धकाः झीसं काये फइ हे मखु, स्वये फइ नं पति मखु व रूप। व रूपया स्वभाव छु। आः उदाहरणया लागि झी लक्षण रूप धायेका। लक्षण रूप छु ले? लुमं ला? सन्तति, उपचय, जडता, अनित्यता। उपचय, सन्तति, मखु, मखु। जडता, अनित्यता, मखु ला? सन्तति, उपचय, जडता, अनित्यता। जडता, वास्तवय् जडता धइगु रूप हे मरु। जडता धइगु छु? जीर्ण जुइगु। जीर्ण जुइगु धइगु रूप दु ला? मरु। जडता धइगु छु? जीर्ण जुइगु धइगु रूपया स्वभाव का। रूपया स्वभाव का। जीर्ण जुइगु धइगु। अले अनित्य, अनित्य धइगु, अनित्यया रूप दइ ला? दइ मखु। अनित्य धइगु रूप दु ला? मरु भन्ते। दइ हे मखु नि। अनित्य धइगु रूप हे मखु, व रूपया स्वभाव का। अनित्य धइगु रूपया स्वभाव धर्म का। अय्‌जा गु थ्व अनिष्पन्न धर्म धइगु 10गू दु। व वास्तवय् व रूप, रूप धाःसां नं, व रूपयात कयातःसां नं, व रूप धकाः झीत स्वये फु नं मखु, छि फु नं मखु, छुं नं मखु का। व रूपया स्वभाव का व। अनिष्पन्न रूप, अनिष्पन्न रूप धइगु। आः व फुक्कं म्वाःनि झीत। अय्‌जुयाः जिं धयागु थ्व झीत रूप परमार्थय् अझ वइतिनि दु। आः जिं ला, उके ला प्यंगू दु नि, रूप, रूप उत्पन्न जू हेतु का थ्व। प्रत्यय, प्रत्यय। आः थ्व प्यंगुलिं नं झी विस्तार याये मानि का। उतुज रूप, चित्तज रूप, मला, अनं लिपा छु आहारज रूप, कर्मज रूप धकाः व अलग हे दनि का। झी लिपा याये मानि थ्व। रूप परमार्थय् झी व फुक्कं वइतिनि। आः छु न्यनेमाःगु दु, आः थौंयागु विषयलय्? थौं विषयलय् ला मरु। थौंया विषयलय् चिन्तन याये मानि का भन्ते। न्यने मरु नि। चिन्तन याये मानि। चिन्तन यानाच्वने मानि का। थौंया विषयलय् न्यने ला दु जे, न्यने मस्याच्वंगु का। चिन्तन याये मानि भन्ते। का छुं खँ मरु। चिन्तन मनन याना बिज्याहुँ, मेगु मेगु नं स्वया बिज्याहुँ। झी अभिधर्म धइपति छकः निकः न्यना थुइ मखु, किताब नं स्वया बिज्याहुँ। ला मेगु मेगु अध्ययन नं याना बिज्याहुँ। यक्व सय्‌का सीका कायेगु जूसा, यक्व ज्ञान कायेगु जूसा, थ्व जिगु धर्म उपदेश छगू जक न्यना गाइ मखु का। ला मथूपिन्त भतिचा सय्‌केत थें गाइ, ला सय्‌केत भतिचा गाइ। तर यक्व झीसं सय्‌का सीका वनेत थुलि नं मगाःनि। अझ छपिन्सं मेगु मेगु किताब नं स्वया बिज्याहुँ। ला अध्ययन याये माल नि। इंग्लिश किताब दयेफु, इंग्लिश सःपिन्सं इंग्लिश किताब स्वया बिज्याहुँ, नेपाली किताब दयेफु, हिन्दी किताब दयेफु, मला, ज्ञानपूर्णि भन्तेया दु, बुद्धघोष भन्तेया दु, अनं लिपा सु, झी धम्मावती गुरुमांया नं दु, चिचिधंपतिं दु, मला, चित्त चाहिँ व अथिंपतिं। अनं लिपा थ्व झी महेन्द्र सरं नं च्वयातःगु दु, उके नं यक्व व्याख्या मरु का। उके व्याख्या मरु। अले झी परियतित तयातःगु नं दु का। परियतित जिं स्वयेबलय् महेन्द्र सरं हे तयातःगु थें च्वं। परियति तयातःगु किताब अभिधर्मया। ला थ्व चैतसिकया पति नं। उके नं यक्व यक्व व्याख्यात मरु का। अय्‌जुयाः झी भति भतिचा अध्ययन याना बिज्याहुँ। अले जिगु थ्व प्रवचन नं न्यनी। अले उके व फुक्कं नापं अले सम्बन्ध तये। ला, अले झीत तर्क वितर्क नं याये जिल। अन मरु जिके न्यने दत। ला, ला जिं मधाःपतिं उके दये फ्वनी अझ। अले व फुक्कं छथाय् वइबलय् झन ज्यू का। अय्‌जुयाः छपिं नं भचा अध्ययन याना बिज्याहुँ। हस् भन्ते। ज्यू ला? ज्यू भन्ते, हस् भन्ते। का, थौं झी भतिचा ला, आः भचा गम्भीर थें जुया वइ। गुलिं गुलिं शब्दत गुलिं गम्भीर नं दइ, गुलिं गुलिं अःपु नं दु का। थ्व जूगु थ्व चैतसिकय् थ्व छगू गम्भीर का जिं स्यू। फस्स धकाः धइपतिं ला, जि अभिधर्म अध्ययन यानाबलय् नं न्ह्याक्व कंसां मथू थ्व। व्यवहारय् झी धायेत जक थू का थ्व स्पर्श जू, स्पर्श जू धायेगु जक धयां मगाः छु। थ्व स्पर्श जू धयां थुइपति मखु थ्व। का, अय्‌सा झी आः थौंत थुलि हे याये।